एगो चाची हलन तो गुरु बहनों हलन, तो वो अपना शिव चर्चा में रहलन, तो उनका दूगो पुतो हले, तो ससुरिया के देश की बेचारी वो दोनों शिव चर्चा पे अपना नाम लिखा लेलन। तो शिव चर्चा में नाम लिखा लेलन, तो अपना उहे कहलन कि जे ए जी जे चला शिव चर्चा में, बड़की कहलन छोटकी के जे चल वहाँ फलना जगह शिव चर्चा होते है, जब शिष्या बन गेली तो चर्चा में जाम ना भाई। तो दोनों गोतनी मिल के अपना चर्चा में गेलन, शिव चर्चा में। तो शिव चर्चा में गेलन ना, तो बड़की गोतनिया कहलन कि जे ये गुरु बहनों जे हमरो शिव चर्चा करावे ला है, जे एक दिन हमरो यहाँ के कर दिया शिव चर्चा। जितना शिष्यो बहनों हलथिन ना चर्चा हलथिन ना, तो अपना कर लेलन। तो उहे बड़की गोतनिया चर्चा करैलन, तो रखलन चर्चा के दिन। तो सब गुरु बहनों कहलन न कि ये गुरु भैया ये गुरु बहनों हमारा फलना दिन के चर्चा हवा, जे चर्चा सुने आई है। तब बेचारी अब छोटकी गोतिनियों के, तब बड़की गोतिनिया रहे जरी मन गा, छोटकी बेचारी गरीब रहे, तो छोटकी गरीब रहे। तो कल के ये है जे हमरा ही चर्चावा होतो ना, जैना तू आई है, जे बढ़िया से नहा पीछ के आई है, नया नया साड़ी उड़ी जरी पहन के आई है। अब हमरा से बड़ा ही हो भाई, तो हमरा से बड़ा लोग से दोस्ती हो, तो बड़े लोग ना आई तो जरी अच्छा से तैयार होके आई है। तो बेचारी गेल छोटकी अपना बड़की ही, तो वह शिव चर्चा उर्चा बड़की उहे होल, तो वह शिव चर्चा अपना आरती उरती होल, पार प्रसादी खत्म होली ना। तो छोटकी के देखते देखते अब पता न शिव गुरु वगैरह बेचारी के मन में का ध्यान देलन। तो छोटकी पूछलक बड़की गोतिनिया से कि ये दीदी जे चर्चावा में कितना खर्चा होते, जे हमरो बड़ी मन में श्रद्धा करा है कि चर्चा कराइए। तो कल के तोरा इतना पैसा हो जे तू चर्चा कराए में, चर्चा करावे में कम से कम 5-6 हजार रुपया खर्चा होतो, तो तू इतना कहाँ से ले में जे ताकि जे होती ना गुरु के दया से हो ही जेते। तो बेचारी के मर्दा हलन जे अपना कहीं महीना पर कोई काम करा हलन, तब बोलन कि महीना पर काम करलन भाई, तब महीना मिलती तब ना बेचारी के चर्चा करथिन। तो वो कहा कैलन अपन मर्दा के घर अलन ना, तब बोलन कि ये जी तू आज वो महीना वाला ड्यूटी ना करे जा, या तू सब्जी बेचे जा, जे तू सब्जी बेचे जा, सब्जी बेचे जा। हाँ, तो वे सब्जी बेच के जाएगा ना, तो नगद पैसा ला के देवा ना सब्जी बेच के, तो हम शिव चर्चा करम। तो वह औरतिया के बेचारी बात पर गेलन सब्जी बेचे सब्जी। तो सब्जी उब्जी सांझ के बेच के ला के औरतिया के 4-5 हजार रुपया देलन। तो वे अपना लैलन, तो वे पार प्रसादी लेल के तो गेले बड़की गोतिनिया से पूछेला कि ये दीदी जे हम तो पैसा के इंतजाम कर ले लियो, जे प्रसादिया में तू कौची ले लुहल जे हम ना जाना ही ना, तू बता दा कौची ले लहल जे। तब बेचारी बड़की गोतिनिया बतैलन छोटकी के कि प्रसादिया में तो हम अथी ले लियो हल नन्हिका मछली, छोटका मछली रहो ना, ताजा रहो ना, छोटका ताजा वो 2 किलो ले यहाँ और धो दी है, थारी में रख के लाल कपड़ा से भोग शिव गुरु तक लगा दी है। अब बेचारी के जैसे जैसे बतैलन उसे बेचारी अपना कैलन, कभी करवे न कैलन तो उनका का पता हले, उसी बेचारी लगा लेलन। कह दिलन शिष्या बहनों के कि ये गुरु बहनों गुरु भैया जे हमरा ये फलना दिन के चर्चा रखलियो है, जे सब कोई आते जाइ है। तो सब को जितना बड़की गोतिनिया ही गेलन, जे सब छोटकियों ही पहुँचलन। तो बेचारी के तो जैसे से बतैलन उसे अपना पूजा के दिन रखलन, जैसे कैलन उसे भोग भी लगैलन। तो फिर सब चीज हो गल, भजन उजन कैल। तो गोतिनिया से पूछल कि ये दीदी जे प्रसादिया कैसे बांटिए, ताकि प्रसादिया उघार के ना बांटिए, प्रसादिया ऊपरा ही बांटिए जे। तो बेचारी प्रसादिया के ऊपरा ही सबके उतारलन, प्रसादिया सबके उतारी अचरवा में सबके झपलाई सबके प्रसादी देलन। तो सब शिष्या बहनी के अचरा में प्रसादी देथिन ना, तो सबके हाँ अचरवा में प्रसादी ना जाए, सबके अचरवा में हीरा मोती पैसा कौड़ी सोना चांदी पूरा एकदम उनका चरवा में चल जाए। तो जितना शिष्या बहन सब हलन ना, तब बोलन कि देखी तो बाप रे एकर बड़की गोतिनिया कैल के हाल, जे इतना सबके खुश ना कैल के, देखी तो छोटकी चर्चा कैल के, तो सबके एकदम मन खुश कर दिल की। देखी तो सबके बेचारी गरीबे हल, तो मन खुश कर दिल की, सबके चर्चा में सोना चांदी बटल की। देखी तो कितना सच्चा भगवान से पूजा कैल के हल। तो छोट गोतिनिया के जरूरत पाना लग गए
कि सबके प्रसादिया देते हैं हमरा कख ने देते। तब बोले आए है जे सबके प्रसादिया दे रही हमरा कख ने दे जे हम तोर दुश्मन ही है जे ना देते हैं। ताकि ना दीदी तोरा दे ना दीदी जे सबके जाए लड़ा तू घर के ना आदमी हो तोरा लास्ट में ना देवो दीदी जे तोरा देवो दीदी तोरा आओ बेसी करके देवो प्रसादिया। हाँ प्रसादिया वह तो मतलब गेलन तो सब के अचारवा में देलन तो उसी सोना चांदी भर जाए। आ जब गोतिनिया के अचारवा में देवे जाए ना तो ओकर अचारवा में कीड़ा मकोड़ा पिल्ला साफ बिच्चा अपने भर जाए। तो अचारवा ऐसे फेंक के कारण कि आए है सबके देने सोना चांदी पैसा कौड़ी आ हम तोर दुश्मन है जी हमारा अचारवा में पीड़ा मकोड़ा दे साफ बिछा। तो कल के ये दीदी सबके तो जैसे प्रसादिया दे रही उसी तोरो मुठिया झापले से दे रही हो। अब ऐसे हो जावा तो हम का करियो ये से हमर करनी हो। अब तो शिव गुरु के न दया हवा इसलिए कोई के अच्छा बुद्धि देना चाहिए गलत बुद्धि किसी के नहीं देना चाहिए। जितना है उतने भर में अच्छा बुद्धि देना चाहिए। हर हर महादेव की जय।